राम राम पहुँचे जी। राम पहुँचे। जा कह रहे थे? क्या तारीख को अपना सुबीर अपना? 50 तारीख को। 50 तारीख को? का होगा? पहले जो बताओ, तुम्हें अपने मन से शर्म नहीं आई नाक खां? काहे, का होगा हमारी नाक? हैं? का होगा? हमारे को कटी क्या होवे? तो कटवा दियो तुम ऐसे में। तुमने ब्याह के लाने बुलाओ तो क्या तारीख को, जो बता दो। ब्याह के लाने बुलाओ तो, जा नहीं बुलाओ तो कि ब्याह करवाऊं नहीं। जो ब्याह कैंसिल करो, जो तुम जो देख वेख भी लुवा ले आज बिटिया हो जो लायका। देखो, हम तो देखो अपने ही के नाते या कह रहा तुम्हें बताएं कि ब्याह कर लो, कर लो ब्याह, फायदा में तुम्हारी रहो। हमने उतना भी तुमसे जा बात समझाई थी कि अबे देने ब्याह हो जाए, फिर तुम्हें देने आए, अबे लेने तुम्हारा ब्याह हो रहा हो। तो देने ब्याह हो जाए तो हम लायका कुआ में पटक देवे का? क्या कुआ? कुआ में हम क्या कुआ में पटक दो तुम? तो जोन बिटिया से ब्याह हुज्जे, पर कितेक बड़ी है उसे? कछु नहीं बड़ी, बताएं लंबाई में फिक गई। तो उमाय तो नहीं फिक गई जा। अब बताओ जी, पढ़वे लिखवे की उमाय है तो सो है, उको ब्याह कर दे, फिर ऊ का करे? अरे यार, तुमने तो हमें लावे के लाने बुलाओ तो। तो लावे के लाने नहीं, जब हम तुम्हें प्रेम से समझा, हाथ जोड़ के समझा के, हमें अपना हाथ जोड़, हम जोड़ ले था। हमें अपने लड़का को ब्याह नहीं करने अबे। कैसे उके पढ़वे लिखवे की उमाय है, तो पहली बात तो पढ़ाउने है। और जब उनको ब्याह लायक हो जाए, कई साल के बाद ब्याह लायक हो जाए, हम खुद कहने लगे ब्याह, चाहे पैसा मिले, चाहे कभू न मिले। सो तुम्हें अपने लड़का को नहीं करने, हमें तो अपने भनेज को करने। तो हमें नहीं करने आए, हमने जब कह दी तो कह दी कि हम ब्याह नहीं करने, सीधी बात है। हमें अपने भनेज को करने, हमारी बहना भी लड़का को करने। लो बताओ। तो हम उके बाप आ, हमें नहीं करने ब्याह। कैसे नहीं करने ब्याह? तुम्हारी बात चल जाए कल ना के। हमारी चले, और ब्याह ना हुई के। अरे हाँ, अड़न तो दो। तुम भूल में आओ अबे। तो फिर ले जाओ, पटक दोगे कुआ में। ब्याह करने कुआ में नहीं पटकने, वो हम तुम्हें बताएं, हमें गाँव कन के सुनने नहीं है। राम राम पहुँचे। अरे राम पहुँचे। हाँ, वैसे कब को आ? अब भैया बैठ चले, बुला तू। बैठ जाओ, बैठो, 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 हम अपन बैठो। अरे आप तो। पानी लिया? ले रायता बना दे, तो शरबत बना दे। बच्चा हम रायता बना, चाहे शरबत बना, तुम्हें का है बुरा लग रहा? एक गम तक आदमी रखते हैं। जो ब्याह पे हो इतना नाश लगा कि का बताएं, ब्याह पे हो किल किल कहे जब देखो जब। यानी का तकलीफ हो रही? गाँव कने फेर खाने कर लड़का हो, तो जैसे फेर फेंके ऐसा ही। मैं पानी लिया, ये की तो बात एक सुनिए ना, ब्याह हमें करने। फेर खाने का मम्मा है, हमको ब्याह नहीं लगवाऊं। अब लगवाया सो टेढ़े जाए। तुमने बहुत गलत है क्या रिश्तेदार? तुम्हें का करने तो, जब भाव तो मैं अस्पताल में सीधी भाव न पैदा होती और हो जाओ तो 10 टन और ब्याह की पंगत इकट्ठी हो जाती। तुम है जगह उल्टी बात का है, कथा पहले जो तो बताओ। हाँ, सही है कह रहे हम। अच्छा, ओका। कोई एम्बुलेंस के ऊपर हो आगो नहीं घलत आउती। जा कह दे बस उल्टी। उल्टी। सीधी ना कहो। पानी पी ले भैया। गलती तो होगी डबल डबल खाचा का आके तुम सही पानी पी लो, गाँव सूख हो जा पूरा पूरा। ठीक है, सब ब्याह ते होगा, अच्छी मोड़ी है। अब पानी है, तुमने पी ला कि नहीं, जानी ना हूँ मैं। रंदा बिन्नू मोनी पीने। एक काम का, तुम बिटिया देख आओ, नहीं और बिटिया पसंद तो फेंक जो हमसे। रेन कैसी पुताई जाए बिटिया। देखो, रेन कैसी पुताई हो चाहे मैदा कैसी पुताई हो, हमें तो ब्याह नहीं करने, मतलब नहीं करने। हमें लड़का को भविष्य देखने, ठीक है? इसे तुम ब्याह की चर्चा ना करो, और ये हो जाएगा इस 22 साल को, सो हम खुद और तुम और सब जने सहमति हो के अच्छे से धूमधाम से ब्याह करें। जा कही, अब एक कौन सुख सवा चल रही, सब में ब्याह कर रहे। अरे ये तो वहाँ ब्याह ने को तो 8 दिन को, 8 ही दिन बाद जो होने हैं तो क्या 10 टोल कहे के ब्याह करें? तुम आ देखो, उल्टी सीधी बात ना कहो हम लोग, ठीक है? बेल का करने, ब्याह करने है तुम्हें? हमें ब्याह करने है, लड़का ने मोड़ी देख ली, वो पसंद है, उनके चाचा ने पसंद है, हमें ब्याह करना है। शांत रह, हल्ला न कर। ब्याह। तुम शांत रहो, जब तक इनसे ऊंची आवाज में बात ना करें, जाने क्या करने लगा। ब्याह करने हैं, पांच बीरनी हमने बुक कर लेंगे। अब सही रहो। अब तुम का कर रहे बताओ? कहो, कहो तुम। एक गैया इन्हें दिखा दो बिटिया से, इनको बीरनी बुक हो गई। कै तारीख की हो गई? अब सुत का हो जा, सो जोन तारीख को हो जाए, सो वही तारीख हम बताने की आज ही क्यों? सज्जा क्या है? ब्याह ना पहले से भाई, क्या सही क्या है? पहला सब बुक करने होती, बुक करने होती, तो आज की तो आज नहीं मिल जाती। आओ, घर को काम तो आ, तो चार इतनी बेरा बुला लो। एक काम करो, तुम्हें मैं बता दिया दूं कि बढ़िया ब्याह हंसी खुशी से होन दो, धूमधाम से ब्याह होन दो, ना तुम खीलो बैठो में, काहे कि देखो संबंध से खुशी से होत हो। तो तना तुम खुद सोचो यार कि जो अच्छा लगे अबे, हैं? तो हम तुमसे इतनी कह कि ब्याह अबे कर लो, विदा 5 साल बाद कर लई। जोड़ी नहीं बिल्कुल जम रही है। तुम्हें खुद पता हो कि हार्वेस्टर को एक टायर बड़ा हो, देख हल्को जोड़ी जमत है। कैसे ही जोड़ी जमे? दद्दा का कहते कि हम 10 साल में हो तो ब्याह, वो तो 13 साल को हुआ। तो 10 साल की मोड़ी भी तो हती। अरे टाटी कैसी जोड़ी जा, कौन जोड़ी जा? वो तो जम नहीं। काहे तुमने मोड़ी देखी है का? जब तुम क्या मोड़ी जमने नहीं है? अब जब कह रहे कि 11 में पड़ा तो जो पड़ा 5 में, तो मोड़ी जब देखने का हो तो पता ही चल जाए। एक काम कर, तुम्हें बड़ी लग रही, तो इतने इतने गोड़े छटवा दे तो फिर आ जा समतल बाबू के। हाँ, समतल ना तो एक गर्दन कटवा दियो, तो समतल आ जाए। एक जे आ गए, इन्हें ब्याह करने बताओ। सास क्या चड्डी पैतन तो बनत नहीं है। चड्डी पैतन नहीं बनत तो का? कि तुम पैरा उतरत का? पापा, ये हमारी सुहाग रात सच्चे सुते मनत जे। तना कम बोल सास के अंदर दे लात तो घुस जे। मम्मी ते सिखा रही थी, सो हमें मनो है। पागल ऐसी नहीं कही जात, मैं जा रही, बच्चे मैं आ रही है। हाँ, नहीं, हाँ। समझा दे। ऐसी बाप माता इसी ने कौन नहीं आऊ, सुहाग रात तो तू ही मना नहीं आऊ। ऐसी बात ना कर दूसरा में। हाँ, हाँ। खाओ तो मैं हूँ। तुम काला का बड़ में तन तन में गुस्सा होने लगा। अब वो का ज्ञान है? तो वही तो ज्ञान नहीं है, उसका हम कह के ब्याह वाला का भी है ही नहीं है वो। वो जब हम कह जुगे 5 साल में कह दे, वो बेटा तुम समझो तो कछु। और तुम्हारे घर में बहू आज रोटी बनाने के लिए हर चीज सुख तो होने। हमें ब्याह नहीं करने, मतलब नहीं करने। मामा समझा नहीं के एकदम छाती में मार ला। ले मार लात मार, मार ये तो लात मार। का ब्याह नहीं कहा लात मारे? गम खाओ तना गम खाओ, का कर लेंगे जिला को बता, इतने समझदार हो गए। ये तुमने बिगाड़ ले, तुम्हारी बेन ने और तुमने। जो की ना चाचा कही से की नहीं, जो बांगी लगाई। चाचा, हमने कही कि ब्याह करने। अब जो मार रहा हमारी छाती में ला। तो तुम का नाई नाई कर रहा है अभी? ये तो हो। तो नाई कह ना कहे, आज जो बताओ, जो नाई कह ना कहे, जो तो सो है तो नाई ना करे। इतने तो सियाने हो गए कि तुम्हें लाते मारन लगे, अबे बेटे, ले कबाड़ी इतने अभी। बे सियाने नहीं होगा, उसे पूछो कि मताई सोसा होती के। अरे हाँ, कभी तुम सोसा हो। का तुमको सोचता नहीं बना? सोचता बना नहीं हो का? ले। तो सोचता नहीं है बना। हो गया, का करियो, कौन तसला रहा है जाने को कि मरी गए। ज्ञान है, ज्ञान है। ज्ञान है। हद कह रही हो तुमने यार। ओ का ले छाती पे हनो, अब का सुनने तू बता? ब्याह नहीं होने तो नहीं होने। कैसे नहीं होने ब्याह? जैसे होत नहीं है, वैसे ही नहीं होने। हाँ। तो काहे का? हमने बता नहीं तो तुम्हें, कभी ब्याह नहीं कहा तो हम खज्जू की बिटिया भगा के ले जाएंगे। ऐसा नहीं करने, ठीक है? सुन ली तुमने, जिया बात है तुम्हें सुनवाऊं नहीं थी। देखो, ई बात पे अब ब्याह होने हैं, और जो दिन फोन लगाए, उस दिन तो बिटिया देखे आ जाएगा, ना तो कोने में छेद पाओ, कावा दे ब्याह। और घर में पेड़ दे हम, भले बहू, हाँ, जब माने हम, तुम्हें बताएं। अब ऐसा हम जा रहा है। कहना का जगत बताई नहीं है तुमने। तुम का टेंशन ले रहे, हम कहें ब्याह। ठीक है? तैयारी रखो। जा, जा तुम इधर पर। बता दिया हमने तुम्हें। कई जो तो बता। सब जने हमारे ऊपर ताने मार रहे, जो सही है। कैसो सही जी, ऐसी बिटिया है, और लायका हो जान दो ब्याह, तुम्हें का दिक्कत है? दिक्कत आज हमें नहीं है, लेकिन कल हुई दिक्कत, हमें हुई हो, तुम्हें हुई ब्याह कर ले तो। उते नहीं होने को वहाँ दिक्कत, उनने कह तो रही 1-2 साल बिदा ना का वहाँ का, तय हो जे। 2 साल में क्या साल को हो जे? 13 साल को हो जे 2 साल में। 13 साल में ब्याह हो। बूढ़े पुराने का कहते कि हमारा 10 साल में हो गओ, तो वे का कहते? सो तो कछुन के पेट में होत, हमने जब बताओ का है तू? जो नहीं सुनो हमने, ब्याह होने हैं, तुम टेंशन ना लो, तुम काहे बड़े बने? ब्याह हुइए और ब्याह होने हैं, तुम्हें जितनी नाई करने सो कहता। कर लो ब्याह में, बात कर दो, हमें कर लो बात। काहे ना बात? दिल्ली चले जाएं और राय आने के लिए घर में नहीं आए। कैसे ना आओ घर में? ब्याह करने हैं हमें। का बनता बन रहा उनको ब्याह से। का कर रहा है बे? राम राम। राम राम। जा कहीं? हाँ। वो सुतकरा बनवा ला तो। हम तो जा बैठी। वो खवा जी मैं कह रही थी। आओ, आ रहा हूँ। सो, बताइयो, कैसो कौन है? 27 तारीख को भर रहा है। आओ। पैसा ऐसा ले ला, हमें मंगवा ले हम भीतर से। हाँ, तो आप एक काम करो। हाँ। तो सुतकरा पे 1 लाख का पहुँचा दो। हाँ। बाकी वजह से लगन पे चाने पे, बेला में चाने पे, टीका पटाना चाने, सब तो चाने। दो में चाने हुए। दो ही बेचाने से कम का, बाकी के 5 लाख अपन लोगन पे दे देबी, 1 लाख पे दे दे, 6 लाख। हाँ। लाख खान बेला में दे दे, तो कहीं टेंका पटन चान के 8 लाख निपटे। हाँ। हैं? तो मंगवा लेते पैसा से दिए से। क्या? पैसा ना ले आओ बे। हाँ भैया, ले आया पैसा। हाँ, ले आओ। तुमने लेट कर लओ। अरे कछु नहीं, यहाँ दे देता हूँ, खवा चूसे देता है यार। हाँ। लो भैया जी, है पैसा। खवास होया जा तो। बता, हम दाई दे यार। कोई नहीं भैया। हाँ, 1 लाख। हाँ, ठीक है। वही में लगवा दे, सब कराए। सर, खवास है, कहाँ भागेगा? चलो तो बाबू। लगा लो ऐसे। बस। ठीक है, तो दे देते हैं। हाँ। हाँ। या क्या खवास जू? हाँ जी। जो है सुतकरा। हाँ जी। और ये है पैसा। हाँ। कितने का पैसा जी? 1 लाख है पूरे। हैं। तो जो तुम दे आओ तो सुतकरा। हाँ। भेल से पूछ लीजियो। हाँ, भेल जी पूछ ले, पूछ ले। हैं? हाँ। कज्जो का उनको नाम कौन है? जगदीश को। अच्छा, जगदीश के दे देने हैं। हाँ, उनके बाप को नाम है जगदीश। हाँ, हाँ, जगदीश। हाँ, ठीक है। उनके लरका बता भी कौन है यहाँ? हैं, हैं। तो उनके लरका को नाम है भागीरथ। हाँ, अच्छा, भागीरथ। तो उनके तो देता जो है। हाँ, 1.5 लाख की तो सुनी थी मैंने। हाँ, तो 1 लाख पहुँचा दे सुतकरा पे, बाकी फिर ब्याह आ जाए। हाँ, लगन पे दे दे। लगन पे दे, अच्छा। ठीक है, चले जाओ। राम राम पहुँचे मालक। राम राम पहुँचे। ध्यान से चाहिए, हाँ, हैं? हाँ जी। तब सवार ठवा है जो पैसा। हाँ जी, हाँ जी। हाँ। चलो, हमें जान दो घर को। हाँ, भज्जा, जगदीश को घर किते है? जगदीश? हाँ, जगदीश को। अरे यार, हम भज्जा, हमारे गाँव में दो जगदीश हैं, कौन जगदीश की बात कर रहे हैं? भागीरथ, लरका को नाम है। भागीरथ? हाँ। अरे जो ये बगल में था, जो नहीं है, सफेद कुत्तो। हाँ, हाँ। उधर चले जाओ। ठीक है, यार। मैं तो इतना राम लिया, घर तो कुत्ती अच्छी देखो तो हम क्या घर को, क्या बताएं? राम राम मालक। राम राम, राम राम। बिराजो। हाँ जी, मालक। वो तो कहाँ बैठ गए? हाँ जी, सही है, अपन मालक काका यार। बहुत। कहाँ से हैं भैया भाई? अरे ना, बहुत दूर से भाई। कितने से? मझगवां से हैं मालक। अच्छा, हम ऐसा ससुराल से। हाँ, हाँ, हाँ। ये सुनाओ, कैसी आवाज है भाई? मालक बाय लाने भेजो है वहाँ। काय के लाने भेजो? पैसा ले आ मालक, सुतकरा के। लो मालक, तो मैं जाओ मालक। हाँ, वो आज्ञा मिला मालक। हाँ, हाँ, जाओ। का कह दो मैं जी, बता जा रहा हूँ। कछु कह दे जो कि ले लो। और ठीक है, राम राम। तो बन गई तो बहुत अच्छा। इते आइए तना। कहाँ गई है? का है, बताओ। जो का है? सुतकरा है। सुतकरा कब आ गो? हमें कछु पता नहीं है, लरका के बाप हम पता नहीं है, और सुतकरा आ गो। हमें पता है लरका की मताई है, पता है, हमारे पे फोन आओ तो देओ। हाँ। ये जो बाप ऐसा कहें जाने हम दे दे, उधर नहीं ब्याह करने। हमें ब्याह करने यार, सुतकरा आओ, कैसे वापस कर दें हम? हद कर दई है, मोए कछु पतो नहीं है कि कब को ब्याह है, कैसो ब्याह है, बिटिया कैसी है, किते ठहरा ठवा है, वो जो बताओ, सुतकरा तक आ गो, हमें कछु पता ही नहीं है। जब तुम्हें कछु मतलब ही नहीं है, तुम्हें कछु लेने देने ही नहीं है, तो काहे तुम बीच में टांग अड़ा रहे? हम टांग नहीं अड़ा कि हमें ब्याह नहीं करना, तो हमें का मतलब रखने यार? तो अब सुतकरा आ गो, सो काहे के लाने हड़बड़ाए? हमें ब्याह करना, तुम्हें नहीं करना तो। ते एक काम कर, ते पैसा दे हमें, वो कागज दे, हम देन जा रहे हैं। ऐसे कैसे देन जा रहे हैं? हमें नहीं करने ब्याह, हमें वापस करने, मतलब करने। हमें ब्याह करने, हमें भज्जा ने बात करी कि इज्जत रखने, हमें मतलब रखने। का सुतकरा आ गो? हाँ, जो का सुतकरा आ गो जी, पैसा है, लो रख दो। पैसा तो कुल लागे। हाँ। तो 2-2 हजार की यहाँ ही गिट्टी। हाँ, ले पकड़। अबे सुतकरा पे जबई, जबई तो बुरा लग रहा हो। ये आओ, मैं कितने का? यही खा लीजिए पैसा, पैसा ही खा लीजिए। और कछु नहीं मिल रहा, लरका की जिंदगी, लरका बेच रहा तुम, लरका की जिंदगी खराब कर रही पैसा के प्रति। ब्याह करत को उसे बेचत होत का अपने लरका बच्चा। बेचे ही तो रहा हो। जो ना उनके भविष्य के बारे में सोच रहा ना कछु। जो पैसा का देख रहा तुम। तुम्हें रोज लागो लागो क्या हो रहा थे? ओ खवास जी कछु दे दो। अबे नहीं रो, दे। वो जाने खवासा हो। ओ खवास तो गाँव को खवासा हो। सो मोए गाँव को खवासा है, सो रहन दो। तो हमें ये ब्याह नहीं करने ऐसे, हमें इसे पसंद नहीं है कि पहली बात तो हमारी ससुराल वही गाँव में, वही में लायक अभी हो जाए। जो तो देखो ही नहीं, आप क्या तारीख को ब्याह करने उनको। देख ले, देख ले, तो ज्यादा औलाद पई है। हाँ, अबे चार बेड़ियन की बात कही थी, उन्हें ब्याह में दे। पाँच। पाँच की कही थी वो। ब्याह में दे उन्हें। अब तेना चली गया, छह हो जे। वो तो लरका को ब्याह, वो तो खुशी से नाचने, तुम रोज बैठे जो कोने में। 27 तारीख को है। 27 को। ब्याह की तारीख फिक्स हो गई। अब तो काल कार्ड डालनी है 26। काल कहाँ है? आज ही डाला कार्ड 26। तो डरे जा। आज ही ले। अबे अभी समय है, बर्बाद होवे ते बचा लो ईके लाने। की हाँ? तोए लाने, ते बर्बाद हो, ये नहीं आई समझ में, ये तो पैसा के मोह में खो गए। तो दुलज्जा मिल जाए तो का बुराई हो जाए का? समझे बात ना? बुरा ना हुज्जे। बुरा ना हुज्जे, ते समझ बेटा, अबे ते हल्को है, ते नासमझ है। अबे ब्याह नहीं, अब पढ़वे की उमर है, पढ़ो। नहीं तो ऐसी जिंदगी बर्बाद हुई है कि कोऊ की ना हुज्जे। अरे। ये सही ना समझ। ना समझ नहीं आई थे। हाँ, हाँ। घर में एक बहू तो चाहनी है। हाँ? अरे यार, समय आउन दो, बहू आए, बिना समय को कछु नहीं होते। तो आ गई समय। मैं तो आ गया समय। कुल बड़ा हुआ। सुनी, आ गओ समय। तेने सहजा दाऊ जी के सहजा। हमें तो ब्याह का हमने दुल्लू चाहने। बेटा टेंशन ना ले, तो दुल्लू मिले हो, अब ही मिले हो। कितने को, 27 को निकलो, 17 को? 27 को है। 27 तारीख, हाँ, तो दुल्लू मिले, ठीक है। अब जो नहीं है पता कितने के और। दे, दे, 2-2 हजार की हैं। आज आराम से, का जरूरी बान की कोई कमी है, हमें यहाँ का बताओ, झटिक झटाक लें पैसे, मैं यहाँ करो। 1 लाख की है हमें। 1 लाख की तो बात ही है, थी सुत खराब है खिलाने। आओ। चलो। चलो तो। जल्दी। चल, फिर सुन लेना। हाँ। ये पैसा देना। का है? पैसे कहाँ दे? अब आके भेज लगी पैसा दे। हमें सुत करा वापस कहाँ जाना है, ब्याह नहीं करने। समझा नहीं कहाँ? नहीं होने वापस। ते दे ना पाटा तो माछी से चिपक जे। हाँ। तुम जाओ भीतर, तुम जाओ। कैसे जाओ? अरे ते मान जा, ते नाई कह तो सब कुछ हो जे, ते नाई कह। हमें करने नहीं है, सुनो। ते नाई कह दे तो फायदा में रे। काय? जी हाँ, लुगाई मिल रहा, कैसे नहीं कह रहे? तुम्हारा ब्याह होत तो तुमने कही थी नहीं। हाँ, हाँ, सो धो धो के जाते हैं, हमें देखवे के लाने। तो हमारी तो उमर हो गई थी। एमे है कितनी? तो वो की भी उमर हो गई। जब ब्याह की उमर आया। हाँ। नहीं। तो वाह बड़ा। खेल ले, खेलवे खावे की उमर। नहीं खेल ले। खेलो तुम, खेलो। खेले हम लुगाई के संगे खेले। बहुत पढ़ा लो तेने, बहुत ही पढ़ा लो। हल्के से खुद में पढ़ा नहीं, अब आधा बूढ़ो होगा जब स्कूल पहुंचा रहे, मुंह ना चलो के हमारे लगा। जब देखो लाए भाई ले अब, कबो इतनी सी बात नहीं प्यार से कह के प्यार से बात कर। का नहीं मार सका? हमारा ब्याह हो जान दे, फिर तो ते चेत का दू वाला जमा दीजिए। है? मैं ब्याह कर रही हूँ, मुझे कुबड़ाई कर, चेट का दू बार जमा भग के देखे यहाँ। बा दू बार, दू बार ऐसे जमे तुम नहीं। अबे, उबे ज्ञान नहीं है। सब तो तुम्हें मुंह जा रहा है, उल्टी सीधी सब तो तुमने। अरे, ये पैसा तोए लाने आए का? बे हमें चाने, बहुत से बे आने करने को लगे, कार्टन वाना। ठीक है, ते बैठ, ते जाए, ते। जा। ऐसे कैसे जा? तो का करने? का करने? अब ब्याह तो होने तो, ते का टेंशन ले, चाचा तो है तो। तुम पढ़ लिख लो, तुम ई मेरा बेटा मम्मी की नहीं बात, पढ़ने। मम्मी की बात में ना आओ। तुम बर्बाद हो जाओ। बात में आ जावे। आओ। तुम्हारी बात में आने से मैं लड़ गई फेंक हमने। ये तो कहते फेंक रहे। का हमारी इज्जत ही नहीं है कछु कि हम ब्याह ना करवा पे। तुम्हारी इज्जत ही होनी तो पापा ने थी। सही कह रहा हो। कि काल के दिन उड़ीसा है, नहीं है? एक काम करते हैं, तो ये भौजी दो जने ब्याह कर लो, हमें तो नहीं है मतलब। जो कर लो। तुम्हें नहीं है मतलब, हमने कर ले। लेकिन जो ब्याह ना होने दें, चाहे हमारी जान चली जाए, कछु लो हो जावे। का सोच रहे? अब जो सोचा है कि तुम केवल नाज ही नाज ही है तुम्हारे भीतर। ब्याह ना होने नाज ही नहीं, इतना समझदारी है, तुम भी क्या समझदारी दिखाओ। बाल विवाह पहली बात तो गलत है। अरे तो ब्याह हो जान दो, 1-2 साल बिताना का हुआ है ओका? हाँ, बिताना का हुआ? दे बाटा सबूत यार। बिताना जरूरी है। तो भाई जा, रुक जा, बात कर। एक काम कर, ये पैसा दे। अच्छा, तुम्हें रख ले। हाँ। पैसा नहीं। अरे तो रख लेंगे। हाँ, हाँ। बड़े भैया कहो। अरे पैसा नहीं, अगर लौट आ रहा तो हम का करें? न लुगाई हाथ में, न पैसा हाथ में। ते शांत रह, ते पैसा दे। पैसा नहीं हम। रुक जा। ते पैसा दे, ते बात। बाबा, 8 लाख रुपया ले ले, ते हमारा ब्याह हो जान दे। हमें नहीं चाहने 1 रुपया, हमें तो बर्बाद होत नहीं देखना। तो चाचा, पैसा नहीं। लौटा दे वो। ते दे पैसा दे। नहीं, नहीं, नहीं। जाके नहीं, पैसा लौटा दे यार। अरे। लौट दिए पैसा, लौट दिए। नहीं हो रहा, कुछ नहीं हो रहा। नहीं, लौट दिए। नहीं लौटे। लौट दिए। हमारी कही कहो बेटा, हम तो है पैसा लौटा दे, सो ब्याह तो हमें करने। चाहे पापा के कैसे का होते। पैसा गिनने होने, लो गिनो, 1 लाख आ पूरे, लड़का की सुतकरा में, और लगुन में कितने आए? और वो कागज दिखा। अच्छा, पढ़ने हैं का? हाँ, मैं हम देखें। अच्छा। हम दे उल्टो हाथ तो फुटबॉल बन जे। और औलाद पई। कागज कहाँ है ला? तुमने धर ला का? हाँ, लो, पढ़ लो, 27 तारीख को है। अच्छा, 25 को मड़वा, 26 को मायनो। लगो ना होने अपने पे। और 27 को ब्याह है। और टीका भाव है 27 की। चाचा, इतना जल्दी को, 5 तारीख के 20 दिन रहे अबे। अरे बेटा, ये सोदन के काम कहा, जब जी को करा जब ही होत। देख ला। हाँ, देख ला। सो, बाकी तो हमें सब सही है, अच्छी गुण मिले, 24 से 25 गुण मिले। अब तो देख ला। का दे, का दे? ये खाने हैं का? पापा से पैसा ही मंगाओ नहीं अब। धर लेन दो ने। पैसन के पीछे पापा खुश तो हो जे, तो क्या मंगाओ? आज कल ब्याह करने जो ये थे, उकी बात में आगो मत आई की। अब का करने हैं? हम सब कह रहे थे, हमें जो करने होंगे। ते जा। सुन, अगर ते हमें अपना भज्जा मानत हुए, तो एक काम कर कि जो सुत का आ जाए को तई वापस दे आ। इतना काम कर दे तो हाथ जोड़ रहे। जो तो ठीक है भज्जा, जा तो अपनी घर की बात है, लेकिन अगर सुतकरा अपन फे दें, तो कितनी बदनामी हुई है, अपनी जुबान खोई हुई है, जो नहीं सोचा तुम। तो वही तो हम कह रहे कि जबान खोई तो होने ही है। तो फिर? जबान खोई हो जावे, लेकिन लरका की जो भविष्य है वो तो बचो रहा है। हैं? कोनो खराब नहीं। पहला सोच रहे थी कि जबान खोई, जब हम ना ही कर रहे, हम सहमत नहीं है तुम्हारी बात में, तो तुमने ऐसा क्या करो? तुमने और भौजी ने दोइयों ने मिलजुल के उसाए ने। ये सब जो ढोंग धतूरो रचता है। कोई दिक्कत नहीं है, सुतका आगा ब्याह हो जान दो, का साल दो के दाना का आवा, ठीक है? सही है? लेकिन अब सुतका नहीं जा सकता, कहानी तो बहुत जुबान खोई हुई है। वो ये हम सोच रहे, अगर सुतका वापस कर रहे, तो अपनी इज्जत जा रही है। तो फिर? और नहीं कर रहा तो लरका बर्बाद हो जा। हम कहाँ जावे अब, हम कोनो दीन के नहीं रहे। वही गाँव में तो तुम्हारी ससुराल है, कैसे सुतका वापस नहीं? वही तो हमें करने ही तो कि बच्चे वही को गाँव को गाँव में कैसे हो जाए, तना की बगल में खेलो सो, वो तो एक ही गाँव पंचायत तो एक ही लगत के नहीं। हो जा ब्याह तो हो जा। अब सब सही है, हो जान दो, अब लेंगे तो ब्याह करियो। सब बर्बादी कर दी तुमने। का बर्बादी क्या हो गई? 8-9 लाख रुपया होने, या सब ब्याह हो, अब का चाहत हो? पढ़ी लिखी मोड़ी घर में आई। सुबह से पैसा ही आया सब कुछ। रेन कैसी पुताई कर। पैसा से का, बाल बच्चो तो और अच्छो। अच्छा, अपनो बाल बच्चो चाहे जैसे हो जा बाद में। का अपनो बाल बच्चो का होने के? वे कौन है अपने? बताएं, बताएं हम तुम्हें। अरे तनी होने कछु नहीं, तुम का टेंशन लेते, हम सब कर लेते। कर ली, सब कछु कर ली। तेंजा कछु तो सब नाटक करें। सही है? का सही है? अब तो खुशी मना, नचो। कैसे तुम्हारे लरका को ब्याह है 27 तारीख को। सो नचने ही है, मनाने ही है खुशी, तुम्हें का बुरा लग रहा? जो धो सुतकरा को पैसा। तुमने? हाँ, हम धए। दियो। तुमने कहाँ से आ गए? भल की भैया लाए थे तो? हमने ले ले और हम अपने हिसाब से करें ब्याह, ठीक है? लेकिन ब्याह करें तो वही मोड़ी के संगे करें। वो मोड़ी में का गोया छपो? हाँ, मिठाई छपी हुई है, ठीक है? तो चाट लेती। जब भाई इतने आए, जब चाटे, मैं अपने बाप मताई की थे, वो तो पूछा तन जाए। वो तो ही चाट यार। हमें ब्याह वही के संगे कराउना, देख गो। तो है काऊ ने ब्याह? हाँ। वो तेरी होने ब्याह कैसा हो? सुतकरा दो, चुपचाप। चल ठीक है, हुई है, ठीक है। ब्याह काऊ ने, कावा ने। हाँ। लेकिन लरका बर्बाद हुए, गारंटी को ले रहा हूँ। काहे पे बर्बाद हो जाए? ब्याह हो, सो बर्बाद हो जाए। पढ़े लिखे ना। कब वो अबे कौन सी बीए की डिग्री पकड़ रहा? तो उके उमा हम तो बीए करे, कछु बने, मास्टर बन जे, पटवारी बन जे, हैं, कछु तो बने, प्लस बने, उके पढ़वे पे है सब, कि उ का पढ़बो चाहे तो का उके बनने हैं। तो ब्याह हो जाए, सो भी पढ़ ले। ब्याह हो जा सो कहूँ नहीं जा पाऊ, 4 दिन जा तो फिर आऊ नहीं आऊ घरे। हमें जो कछु पता वो जमानो नहीं जो। हम जो कछु नहीं जानत, हमें ब्याह करने। तो देख, तो बता दो कि ब्याह तो हो नहीं सकत। तो हम तुम्हें बता दें, ब्याह होने हैं, वो ही मोड़ी के संगे जो 27 को निकलो, 27 को ब्याह हो जाए। चल ठीक है, कर लेंगे ब्याह, ठीक है? हाँ। हाँ। ब्याह हो जाए, हम भी सहमत हैं तो ब्याह से। ठीक है, तो हमें ब्याह करना है। अब बीच में काहे के लाने तुम मोए चलाओ? हम नहीं चला बीच में, कर लो, कोई दिक्कत नहीं है। हाँ, तो। अब कर लो, कोई दिक्कत नहीं है। ब्याह तो करना ही है। आओ तो कर लेंगे। गुस्सा ही नहीं हो आज तो। ब्याह की कैसे कर, ब्याह कर लो, मतलब कछु ना कछु के मूड में चल रहा नहीं। अब जो पतो नहीं है कि का चल रहा, पतो लगाऊंगी हम। खड़ो हो, चलो मैं भी कछु काम करन दो, ब्याह की तैयारी करन दो। अब ऐसे पीसी इसी दो है, जब 27 तारीख तक कछु कह पे अकेले हैं। जब हम सुत कराना वापस करें, जब ही कहो तुम ब्याह, लेकिन सुत करा कह दें वापस, फिर का कर लेओ? उन्हें कोई पतो चले ना कछु। जब पतो चले, जब वापस हो जाए। अबे तुम बैठी रहियो, का हम अपनी जिंदगी बर्बाद कर दें, लेकिन लड़का की जिंदगी बर्बाद नहीं कर सकत। छोटी सी उम्र में ब्याह नहीं करने हमें। सही है, सबके जान ब्याह होने, हम ना सुत करा वापस कह दिए, वापस कह के फिर बताएं। काहे के लड़का की जिंदगी तो हम बर्बाद कर नहीं सकते हैं। उनके जी 1 लाख रुपया और जो सुत करा वापस कर भी जा रहा।